अली हसन बास्केटबॉल जे अंगनि अखरनि जो जाइज़ो वठी रहियो आहे। हेठि ॾिनल जदवल या टेबल इम्काननि खे ज़ाहिरु करे थी जेके नतीजो आहिनि उन जे ॿ ईंदड़ फ्री थ्रोज़ जा। जीअं क्रिकेट ते नो बॉल में फ्री हिट मिलंदी आहे, ईअं बास्केट में फ्री थ्रोज़ मिलंदा आहिनि। सो ही फ्री थ्रोज़ जेके आहिनि उहे मिलिया आहिनि अली हसन खे। ॿिन्हिनि जे मिस थियण जी ॿुड़ी ॾहाई 2 प्रोबेबिलिटी ऐं हिकिड़े मां स्कोर ठही वञे त ॿुड़ी ॾहाई 5 प्रोबेबिलिटी ऐं अगरि ॿई लॻी वञनि बॉल त पोइ हुनजी ॿुड़ी ॾहाई 1 प्रोबेबिलिटी आहे। हाणे सवाल इहो आहे त छा इहो वैलिड मॉडल आहे प्रोबेबिलिटी जो, यानी छा इहो प्रोबेबिलिटी खे सही ज़ाहिर करे थो इहो मॉडल या इहा टेबल जेकी आहे। ही प्रोबेबिलिटी जो मॉडल तॾहिं दुरुस्त थींदो जॾहिं हे सभई जेके असांखे प्रोबेबिलिटीज़ मिलियूं आहिनि इन्हनि सभिनि खे जोड़ कयूं त उन्हनि जो जोड़ अचे 100%। ठीकु आहे, त 100% पूरो अचणु घुरिजे। इन खां अलावा दुरुस्त या वैलिड प्रोबेबिलिटी मॉडल जे लाइ लाज़िम आहे त जेके बि प्रोबेबिलिटीज़ मिलियल आहिनि उन्हनि मां का बि प्रोबेबिलिटी नेगेटिव न हुजे, ॿुड़ी थी सघे थी, यानी कंहिं बि शइ जे हुजण जा चांस 0% थी सघनि था पर नेगेटिव नथा थी सघनि। सो ही सभई वैल्यू पॉज़िटिव त आहिनि, पर जॾहिं पाण इन्हनि खे जोड़ कयूं त छा 100% थींदा। सो ॿुड़ी ॾहाई 2 ऐं ॿुड़ी ॾहाई 5 इहे थींदा ॿुड़ी ॾहाई 7, ॿुड़ी ॾहाई 7 ऐं ॿुड़ी ॾहाई 1 इहे थी विया ॿुड़ी ॾहाई 8। ॿुड़ी ॾहाई 8 खे जेकॾहिं पाण 100 सां ज़रब कंदासीं त इहो थी वेंदो 80%। सो 80% यानी हिननि जो जोड़ जेको अचे थो उहो 80% अचे थो, जॾहिं त दुरुस्त या वैलिड प्रोबेबिलिटी जे मॉडल जे लाइ लाज़िम आहे त जॾहिं सभिनी प्रोबेबिलिटीज़ खे जोड़ कयूं त उहो 100 थिए। इन जो मतिलबु इहो थी वियो त जेको ही प्रोबेबिलिटी जो मॉडल आहे इहो वैलिड नाहे। सो पाण लिखूं था नो। अचो त भला हींअर पाण हिकिड़ो अहिड़ो सवाल कयूं जंहिंमें पाण वैलिड प्रोबेबिलिटी जो मॉडल ठाहियूं। सो ही सवाल कुझु हिन तरीक़े सां आहे त तव्हां हिकिड़ी खिलाई मख़लूक आहियो, तव्हां धरतीअ ते अचो था, 97 कुकड़ियूं, 47 ॻऊं ऐं 77 इंसान खणी वञो था ऐं उते वञी करे इन्हनि टिनी मख़लूकनि मंझां को बि जानदार चूंडियो था तजुर्बे करण जे लाइ। हर जानदार जे चूंडिजण जा बराबरि इम्कान आहिनि, त पोइ हिकु प्रोबेबिलिटी मॉडल ठाहियो जेको ज़ाहिर करे त हर हिकु अलॻि मख़लूक यानी टिनी मख़लूकनि मंझां कहिड़ी मख़लूक जा केतिरा चांसिस आहिनि ऐं इम्कान पाण खे अणपूरनि या ॾहाई अददनि में लिखणा आहिनि। सो अचो त हिन खे हल था कयूं। हर हिकु जानदार जे अचण जा चांसिस बराबरि आहिनि, पर जेकॾहिं असां कंहिं ख़ासि या मख़सूस फ़र्ज़ु कयो असां चिकन जी ॻाल्हि कयूं था, कुकड़ियुनि जी ॻाल्हि कयूं था, त कुकड़ियुनि जे अचण जा केतिरा चांसिस हूंदा। उन लाइ पाण खे छा करिणो पवंदो, ॾिसणो पवंदो त टोटल केतिरा जानदार आहिनि ऐं उन्हनि मंझां केतिरियूं कुकड़ियूं आहिनि। सो 97 कुकड़ियूं आहिनि, केतिरनि मंझां 97 कुकड़ियूं आहिनि, 47 ॻऊं आहिनि ऐं 77 ह्यूमन्स या इंसान आहिनि उन्हनि मंझां। सो हाणे जॾहिं पाण हिनखे हल कंदासीं त 97 वंडिया, हाणे हिते 97 + 47 + 77 हिननि सॼनि खे जोड़ कयूं त 3 7 21 यानी हिते 1 2 मथे वेंदा हलिया ऐं हिननि खे जोड़ कंदासीं 9 2 11 11 ऐं 4 15 15 ऐं 7 22। सो 22 थी आई आहे, यानी इन जो मतिलबु त 221 मंझां। सो 221 टोटल जेके आहिनि असांजा जानदार आहिनि ऐं 97 उन्हनि मंझां कुकड़ियूं आहिनि। सो कुकड़ियुनि जा इम्कान 97 भाङे 221 आहिनि, यानी 221 टोटल जानदार आहिनि, 97 दफ़ा कुकड़ियूं अची सघनि थियूं 221 दफ़ा मां। अहिड़े ई तरीक़े सां ॻऊनि जी प्रोबेबिलिटी ॾिसूं त उहा थींदी 47 भाङे 221। इन जो मतिलबु इहो थियो त 221 टोटल जानदार आहिनि, 47 उन्हनि मंझां ॻऊं आहिनि। सो 221 दफ़नि मंझां 47 दफ़ा ॻऊं अची सघे थी। अहिड़े तरीक़े सां इंसाननि खे ॾिसूं त 77 भाङे 221। छा ही दुरुस्त इम्काननि जी जदवल आहे या वैलिड प्रोबेबिलिटी जी टेबल आहे। सो इन जे लाइ पाण छा कंदासीं, टिनिनि खे जोड़ कंदासीं। सो जॾहिं टिनिनि जी जोड़ जो नतीजो 1 अचे त पोइ असां सम्झंदासीं त इहा वैलिड प्रोबेबिलिटी आहे। सो जॾहिं 97 47 ऐं 77 खे जोड़ कंदासीं त 221 थींदो। सो 221 खे जॾहिं 221 सां वंड कंदासीं त 1 ईंदो, 1 खे जॾहिं 100 सां ज़रब कंदासीं त 100% थी वेंदो।